पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के मामला इतना ज्यादा बढ़ गई बा भाई कि हम का कहीं। अब ज्योति सिंह जौन बा की पावर स्टार पवन सिंह के इमोशनल ब्लैकमेल कर रहल बड़ी, जौन बा की पावर स्टार पवन सिंह के जनता से माता बहन से जौन कनेक्ट जुड़ल बा ओकरा के जौन बा की ऊपर वार कर रहल बड़ी। हम तो कहम जे पूरा तरीका से राजनीतिक जौन बा की ज्योति भाभी सीख ले बड़ी, लेकिन उनकर हक भी बा, करे के भी चाहिए, काहे ना करे के चाहिए बताओ। उनकर हक पवन सिंह पर बा, पवन सिंह के हक ज्योति सिंह पर बा, काहे कि मर्द में हरारू हलो। ऐसा वैसा शादी थोड़ी भइल बा भाई, सब विधिवत तरीका से शादी भइल बा, 7 फेरा लेके शादी भइल बा। तो आज वही मुद्दा मैरिज भइल बा, अरेंज मैरिज, वही मुद्दा पर आज हम बात करम। सबसे पहले बात करम ज्योति भाभी के एगो पोस्ट जौन बाकी बड़ा तेजी से वायरल होता, उनका इंस्टाग्राम पर जे ना देख ले वही जाके देख सकता। इंस्टाग्राम पर वो पोस्ट डालले बड़ी कि अब सतावल बंद कर, सतावल माने अब हमरा से सहायत नहीं के, हंसस के रील बनैले बड़ी। इहे चीज़ जौन बा कि कुंभ मेला में कैले रही, तो ओहू पर विवाद कुछ दिन चलल। ओकरा बाद सुबेरे एगो पोस्ट देखनी है डालले बड़ी कि आप दूसरा शादी कर लो लेकिन मुझे भी अपने साथ रखो क्योंकि मुझे दूसरे मर्द के पास नहीं जाना है। इहो पोस्ट देखला के बाद से मन विचलित हो गई कि आखिर का हो रहा बा। लेकिन इस सब चीज़ देखला के बाद से ध्यान इपो आवता जे पावर स्टार पवन सिंह जी ना बोलेला ओकरा के गलत भी ना ठहरावे के, ठीक बा। ओकरा के हम सहियो नहीं ठहराओ तो ओकरा के गलतो नहीं ठहराओ, काहे कि लोग कहेला नु जे दोनों पक्ष के बात सुनला के बाद से केहू के गलती या केहू के बुराई निकाले के चाहिए। बाकी ज्योति सिंह जौन बाकी ई पोस्ट डाल रहा बड़ी, इमोशनल सारा चीज़ कर रहा बड़ी। ज्योति सिंह जौन बाकी बहुत तेजी से धारणा भी हर जगह दे रहा बड़ी, काहे कि होली मिलन समारोह आज 4 गो कैले बड़ी। कल 12 तारीख के 4 गो इनकर होली मिलन समारोह बा, हर जगह जा रहा बड़ी। औरंगाबाद में आज गई रही अरविंद अकेला कल्लू के साथ इनकर मंच पर साझा रहा वीडियो जौन बा की वायरल हुई। आज 11 तारीख काल शायद बा, काल 12 के बाद काल बा, तो वह सब देखे में वो वायरल हुई बहुत तेजी से। लेकिन पावर स्टार पवन सिंह पर चुप बाड़े। हम कहें पवन भैया जौन भी मामला बा एकरा के सॉर्ट आउट करे कोशिश कर, काहे कि ऐसे धूमिल होता सारा व्यवस्था। अभी डल्ले बाड़ी कि तुम दूसरा भी शादी कर लो, एक मतलब जी पवन सिंह दूसरा शादी करे के चाहता रहे नहीं खन चाहत भाई, वो भी इंसान है। और वो एगो न्यूज में बोले हैं कि जीवन भर शादी हुई। पवन सिंह जौन बा ओकरे के लपेट के समेट के चले के चाहता रहे। बाकी पावर स्टार पवन सिंह थोड़ा सा दूसरा मूड के आदमी होन तो भाला। देखिए एगो और बात कहल जाला नु जे दुधारू गाय के लात तनी सहे के पड़ला ज्योति बाबू, ठीक बा। काहे कि पवन सिंह के नाम के वजह से, पवन सिंह के फेम के वजह से, पवन सिंह के पॉपुलरिटी के वजह से सब जगह तारा इज्जत सम्मान मान मिलेला। तो वो चीज़ के जौन बा कि उ सारा पवन सिंह के क्रेडिट जाता। लेकिन एक तरीका से पवन सिंह के अपमान कल कहीं ठीक नहीं है। वो उनका के मैसेज कला, फोन कला, अपना घर के लोग के बोला कि उनका जहाँ रह तारे वही जी चल जा। चाहे सारा व्यवस्था बानू जे हितई में जे हितई परितई सारा चीज़ बानू वो चीज़ से करा है। सोशल मीडिया पर जौन छीचा लेदर होता एकरा के बंद कर जाओ कहीं ना कहीं। लेकिन तू जा एक बार पावर स्टार पवन सिंह के बाकी आपन विचार तू लोग कमेंट बॉक्स में दे सकता लो, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर सकता लो, काहे कि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले चैनल पर मिलेला। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।